भाई कैसे रहो सास भाई तारा बिना अरे के नी नथिया हमके के नी छागल दिया लागल ना सास माई के तुलसी गाजल दिया लागल ना सास माई के तुलसी गंगा जल आयो सास भाई के करा के माई कह तू रहलू तो हमार हगने उर पोई फीच देबेलू हमरा के खेला बोला करे खातिर भोपरूर टाइम मिलेला के खाना बनाई के बनाई हो माई आई हो बाबू छीन लेके चल गइल तो ठीक हो गए रारी बड़ी दांत रहे आगे तो ले चल ना लग जात रहे नहीं और उतरो रही ना गान बाके सूज जात रहे बाकी तब बोए करे को खिया से ना बमला आई रहे हो कितना प्यार दुलाल करत रहे रे ला देला गाजल देला अरे माटी के अब बनला सलीलिया माटी में मिल जाई ए भाई हो कोई कुछ लेके नहीं जाई को हम दुख में नहीं खी हम दुख में थोड़े बानी हम तो निगरू गावत आई आत्मा के शांति मिली अरे को दिन नदी के तीर के अरे जातो रहनी सोलो अपना आँखी देखनी अरे सुंदर सलिलिया गया जल लाए सास अपने आँख लो ले अपन दिल के दुख कम कर ले अब का अब ताला घर से हार के बरकावा ना चली अरे हम काहे तुम घरे कोई अरे तो मुंह मारा ये सास मर गलिए तू हार के बरकावा करत आरो क्यों रे ससिया चलत नहीं के नो पेटवा सर के गल के टंगाई गइल ह बेचारी के कैसे भगवान इतना खतरनाक तोर बापा बुढ़वा रे फिंगिरिया हमके नहीं के जो बांस काटे के का होदा आयो बाबू अरे घी में सोट के रस्सी पूर देले बार अच्छे लागत आरो एके बार मत चिल्लाए काहे दुख नहीं के अरे काम क्रिया कैसे करबे बूढ़ी केने रखबौ तलो चल पैंता एकल खोल के हम घी घस देते आगे हम जल्दी मेरा नहीं सब तुम ना आवे के पीछे हम अपने से कर चिनारे के कोनो में हम ना जाए हम बानी कैसे तू बारू हम तो घर जानी आई बुआ मा घरे मारनी में ना पूछ हम कोनो के रे कैसे करिया छोड़ देखो तो कि जब मरनी पर बता छूछा कर तरू का रे ई कल जो रो ले टाइम तो पूछ गल जो सुबह सात में के भेज अरे वही हाथ छूछा टाइम बात निकाल हाथ कुछ कमी नहीं दे मार गइल हो आयो ताता अब काले ताती के दूधवा आधा किलो देलो ई तिल बनावे ओ ताता का गुल का रोता होता दे आयो ताता क्यों रे अरे बाप के कर दुनिया लुटा गई को आयो ताता अरे कुछ भइल बा हमके बताइबा ना कुछ हो ए हला बे ताता ए हला बो आयो ताता कोबते कंडवा हो नहीं ना अरे कैसन काइंड हो ताता के माथवा तेन हो गइल बे तू गाबड़ो जन बाबू हम बानी ना अरे ठीक बा तू बाला तो भइल का बा हो ताती तारे बड़े का तो जोत को गइल बइलो क्यों रे अरे बड़ी चाची डेट को गुल बली हां के ताले ताती हमार माइक हमार मेरा रुआ ओ काहे के डेट को गुल बे गजब हाल बा आयो दादा तार तारा हमनी के नारी दा होत अरे तू हमार सहारा का बनबा दे का भइल बा तारा काकी के बताओ दाना तनी ताता तो दिमाग दिस तोला हो गइल बा मेलानु तो बियो दावेला थोबते तुम दावा हमारे हमारे दिमाग डिस्टर्ब नहीं के हो बाबूआ का बड़ा ए काका का तू सुन ला देखा तार मेरा जौन बिया गुजर गइल बे नीचे मार बांस बांस कुर का हां नीचे ए बस कटता
आइल बा मैं छील छाल करत मैं गाव तराई तराई कर तिलरामपुर के मोतिया दे फोन तो देले बारी तोहले वाला के काहे खाती हो? बहुत बेदब थमथान घाट पर उडेलन तंदनी उंदनी तफन फोन देलन अपना अरे के Fiore. तोर माई को कपड़ा लागो। बाबू टेंशन मत ला बे मर जा, चाची मर जा। यार मारो बोल बिया हो। ए बच्चा चल देख रे कहां जीबो? के बोल बा? तू घबरा जा खत्म दाव सब का यार अनु के बियो के ताता हेलो कुछ ना होला जवानी चौरा ना बहुत जवानी साथ लागेला बाबू आप जाना तारी अरे मर्दे काका ऐसा कोनो बातें नहीं के बड़ी बास मारो ता फूल छिड़काव कर देब ना तब ना महक आदमी भेट कर कक वाला रे आदमी जल्दी जल्दी को भेट कर के लाश पहुंचाए हम बात कर ले बानी रोजे लाई भल चल आयो ताती अरे दैते गइले वइ तै भगवान तला आत्मा के शांति दे ताती अब तोरा घर से तो पहले न बना चली कैसे हो गई कब गई हो ई कैसे कब हो गई रे Fiore. 4 बजे भोरे चते पते मान गल चते पते हम सब बहुत हम सोचा नहीं ई त पता चल जमन कि कुछ होत हमें आता ममा लेके जात हम पकड़ ले रहती हम डाल दे रहती Fiore. मुए पकड़ के रहल बा रे मंगला के माई अच्छा जी मारे कोई लमका हमरा के पताई लो अब कहा कबा गेल बालू का ए हमर रानी ए Fiore. तैयारी करला दे हनुमान दी आनंद रो अंगदी पूर्ण पहुंच दे पहले तो करे लतिया उठा तारे सुधवे आकिया ए बाबा गुडवा मचा ले रे मत चुप रहो सो नहीं हमनी के रानी है जा 2 बजे रात की हम इधर शिव चर्चा में से है तू अबे जिंदा वाली का रे भोला खनी आयो मत गति अबे जिंदे में वाली फूल माला चुनरी चढ़ा तोर पेट फूल के सर गइल अबले कहत को जिंदा बारी सरल लइका बाटे अरे बाप रे बाप लइका होखे वाला दादी दीदा वाली बच्चा यार हमारा ये सब का होता ला हम दिन अपन अरिया धके खरा बा Fiore. दादी तू दीदा वाली हो दाई तो हमरा आधा किलो दूध के पैसा दे दियो अरे है भोसड़ी कहती है कि मुंह में है हो कहता है कि लाज लगता है हो कहता है तुम हमी बोला ये नाला तेरे ले वाली दाव के रोता नहीं अरे। रात पर शिव चर्चा गइनी नींद लागल सूत गइनी हमर आमते संस्कार होखे लागल पेट में बात चले टिकठी साला वो ताता हो विधायक दी पूरा देखी धीव लेके आवत हूं अरे साला मना कर जाके कुल हटवा हम ही कुल के कदरानी बानी ए फसरो हम तो सब बानी के तार क्रिया करो में बानी दादा के जिंदा के तो लिखल को जिंदा बानी सुतो बानी लिखल भाई ना उठैले ए ताता दे था अहि रे राम जी ताल पतो के बात का मारो देखो तनी तार सहुरा बा यही तरह कहियो हमरा बबुआ के मत मुआ दिह तू Fiore. ई तो खुदे के पेट में घुसल बा त मरिए न गइल बा और भतारा तू सरकाट तार देवर न त ननद पैदा होई इहे उमर में बिया हम ना बियाई अरे फोन करके कह दियो करा के बहरे रही ठीक ना आई मत न त भोसड़ी के कौन करा हटिया वाले के सुते लागा के पेट से कोइल लाज सुती ना हो Fiore. अगर कई गो काका कइले ओखबा खेला चाचा जी के मने पत्तो उतारे नी तब सुती नहीं चलो एक बोल तो बहुत चलो चल अपना घर घर में चल बालू। आज मुंह जाई ना सही में तो कोई ना आई तारा मोए तार पैसा हम दे आई निदान कर देनी सलाई में से साले में मैं बे सवतिया लगले के फूक नहीं शमशान घाट पर बताओ जाके उना पूरा मोए कुल जितना चाउल के उले ना देव खिचड़ी में बनता तरह कर खाना गांव में कोई के खाना नहीं के बनल कोई के खाना नहीं के बनल बगित रे समझ नहीं जा एकले तेरे का घर छोड़ के ये कितना कमरा हट फील होता बहुत सक छिनरी सुते ले लपटिया के Fiore.